नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम। सब बिछौना खान कर रह तार लोग ऐसा नहीं दे आदमी का लड़का बाड़ लो का करी बोलन को कॉलेज जे बोलत लिया खराब लागत सब आके खान के लाते हो तो सब बिना चप्पल पहले चढ़े तार लोग पर क्या कोई इतना परेशान बनी सरिया वाला हमारी डेली सरिया पड़ता डेली डेली चढ़ के आके पूरा ये मुस्कान कौन नोटिया बेटा फूल करता ये तो अपना दिमाग खराब है हमारा। हेलो हेलो। हेलो बोलो। काय रो तारो पूछो दर्जे कान लिब रो तारो। तो का बोल बा तूने भी जान जगह बोल बा। आखिर में बतेबो तब न जाने बियाह हो गल तार हमरे से बतेबो नहीं कोइलू का 2 महीना में बाहर चल गए। तो हम थोड़ी कहनी घर के लोग कही तो बताओ के ना जाई तरह से के हम बताई तारा कुछ नहीं के पूछा हम के जियो तनी। अब हम क्या बताइए तारा बिना हम क्या जियो तारी तू जैसे चल गई बड़ी तो ऐसा हमारे का हाल बा तू जानता रू। तू जानता रह हम क्या रही नहीं अरे तोरा बिना तो हम खानो खाता तो वही में लौकत रे। बात में तो ही लौकत रे, दाल में तो ही लौकत रे, रोटी चोखा में तो ही लौकत रे। कल तो भुअरा पाड़ा के पोखर जाते वही में तोर थुथुन लौकत रहे बाकी ना डलू कहीं भुअरा पाड़ा मार के तोर भुवन फोड़ दी। खियो कि ना खिया दी जे तोर भुवन फोड़ दे थुथुन से अपना। अच्छा चलो ठीक है कहो खियो बताओ बताओ आइबू के ना पड़े तू बताओ चुपचाप के हम आई क्यों नहीं आई। हाँ वो घर ही बाड़न तो हमारे लाश तो ना जेबे। नहीं मत कह ऐसा मत कह ना तो हम मर जाए अब मर के का करूँ हम तो यहीं जिंदा एगो लाश हो गइल बने। ऐसा मत कह दिल में तू ही बड़ा सिर्फ तू ही रह अरे कह दरनु कह के तू छोड़ के चल गइलू तारा बगैर जियला में का फायदा हमरे बुझाता नहीं है कुछ जी के का करब। हम तो तड़प कर रह जाता का करी जब घर के लोग शादी कर दिया तो करही के पड़ी तू बताओ आइबू कि ना पहले के हम आई घर बाड़न तो कौनो बहाना बना दो। अरे तो बतिया मारत काहे न कह पूछिया ना आगे कहाँ जाता रे तो कहो नैयर जाए बा नैयर जाएगा बा तू ऐसे ना आइबू तो हम जहर खा के मर जाम एकदम। ना ऐसा मत करियो ना तो गोर में फांसी लगा लेम। कैसन तू गाड़ी होता था मना हमरे के दोस्त देता रह तू केकरा के दोस्त दी तारा बाबूजी के। बाबूजी के दोस्त दउआ नु कहला हमर बियाह हम थोड़ी कहनी एतनो तो बता सकता कि बियाह होता है थामे कर लू तो ना फोन करेला के फोन करी मोबाइल लो लो केहू से 1 रुपया बा कोनो में डाल के 1 रुपया फोन कर सकता बाकी तू हमरा के एकदम कहीं के ना छोड़ जा। हमरा तो खुद नहीं बुझे जे हमरा का हो गइल बा जिए का हो गइल अरे तारा तो घर मिल गइल करता मर जाई तारो भी हम तो कोई मर जाइन का जाने का करियन का ना कोनो भरोसा ना के अब के में जाई के करी हमरा जइबे करम जा तनी अब कोनो बहाना बनावे जे हम जाए का नहीं हो सामान सरियाली जल्दी करम ना तो मर जाइए जाएंगे पड़े हमारा तो कुछ करी तो हमारा जाएंगे पड़े तुम सोइए को मर जाइए
फिर काम ना ई का हई जता ही नहीं हो का ये घुमा मा गर्दा ए तना दिन को दिन तना भइले जाई जाई बेचन हो गेल बा 6 महीना बियाह भइले ना भइल जाई जाई एकदम तलफल कइले बडु ए बारे कौन माने जता नहीं घूम के चले आए ना मन जा शिकायत न होई 2 साल पर जाई लेला त ठीक रहला 2 साल से पहले जब शिकायत होई जाए कहता ही नहीं मन नहीं खेला होता है जाते घूम गया गड़बड़ बुझाता कौन गड़बड़ है कोनो गड़बड़ नहीं थे बात का बस सब कान को बताओ कौन बात नहीं है अचानक कोनो घटना हो तबे नहीं जाई लेला कब नहीं की मन नहीं खेला तो जाते घूम गया मन नहीं के लागो नहीं के जाई के आई बेगो होने रख उ कुली ना जान लाई जाए दी बेग रखना तू बात ना बुझो का जब हो जा बिनु जाते नहीं घूम के चले अब 2 दिन के बाद 2 दिन के बाद जाए वाला काम नहीं बेग होने रखो झमेला हटा हो जैसे आई कुछ फिर देखो हम जाए का करे जाइबू का करे कोनो बात बा ना कोनो बात नहीं है तो मत जाना तो खींच के मारा हमें एक झापड़ दिमाग नहीं तुमको ना तो हम जाए का कोई घूमे के लोग जब इतना जल्दी तो कोई काहे इतना जल्दी चली गई सब माने बेचैनी के धंधा लगा देल पड़ली ना जाए आओ नौटंकी खाली कइले बड़ी माई के देखे मन करता कितना दिन माई के देखे मन करता तो फोन पर बात होते बा रोज वीडियो कॉलिंग बात करते बड़ो मोबाइल काहे खातिर बा ना हम जाए अरे का लगली रोवे एकदम लइकन खानी ना हम जाम तो जाए देखे मन करता माई के तरह बतिया काहे नहीं की मानो तारा माई के देखे का मन करता तो सही बताओ बात का बा सही बताई हाँ सही बताओ का बात बा सही बताओ जरूर हमरा बुझाता उल्टा सीधा बात कोनो सही बताई तो रोवत कौन बड़े हम तक है ना रोवत का बड़े तारा ई बतिया ना बुझे 5 महीना 6 महीना होइले ना भइल गांव जवार के लोग हंसी तोरो घर के लोग हंसी हमरो घर के लोग हंसी जे क्वेश्चन बारे सन जी 6 महीना 5 महीना बाद भूत चोली लोग के ले हैं हमारा वो शिकायत बुझे तब कि हमार कोनो परवाह नहीं के काहे का भइल बा क्या होल बा कौनो बात होगा तो बतावा ना तू कोनो बात रही तो जैसा फोन आइल कि ना हमरा लगे बा अरे इतना कल ने फोन कर बोले कालिया फोन कर तो आज कौन सी बेचन बड़ू का भइल बा कोनो बात बा ना कोनो बात नहीं है तो फिर काहे खातिर जाएगा का भइल बा ना हम जाए फिर तो ओ कितना लागल रुआ तू ना हम जाए माई बाप के वो बानी अरे कितना भाई दिन का देखला बोल माई के अरे भाई का भाई बताओ ना का जरूरत हो जे गइला बिनु ओजुनिया एजा दिक्कत बा फिर देखो एजा कोनो दिक्कत बा ना हम जाए जाम तो जाए ओ त इमे हरारू के साहब माने पूछे ये कारी का भइल बा कोनो दिक्कत बा एजा हम जाम तो जाए सुना नु का बड़की के ओइले साल भर भइल एको बेर बचन कइलस यो बड़की जाय खातिर नैहर अपना ना हम जाए बोलू ना कि गलत का भइल बा कोनो बात बा हम कोनी न जाए तो जाए अरे कौन बात बा कोनो बात बा ओजुनिया ना कोनो बात नहीं है का भइल बा कोनो दिक्कत बा ना कोनो दिक्कत नहीं है तो फिर काहे इतना परेशान बड़ू काहे हो जा गइले बिनु कोन जरूरी बा जाएगा का करबू बाकी एगो बात बा का पर हमर किरे खाई रहुआ ये किसे हम ना नु अब देखो हे भगवान किरे खाई किसे हम ना नु अरे किरिया खाइए कौन बात बा ना जौन किरिया खाई जौन जौन तो मंगले बेले तौन पूरा कइले बनी कि ना तो कहले बानी तो फिर किरिया का एक खियाओ तरी ना किरे खाई किसे कौन हम ना जरूर नु ठीक बा ना खिसियन होन गइल बताओ एगो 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 ना यार में यार बा हट को तो ना आइबू तो मर जाए जाए दी ना तोरा बुझाता का बतिया उतरी जाए दी ना तोरा बुझाता का बतिया उतरी ये कोनी नु जे किरे खाई किसे हम ना नु कोन किरे तो एक आदि किरिया खियोले हो जे ना खिसियाए ओ मेगा तो तोरा बुझात नहीं जे का बतिया उतरी तुमको शर्म नहीं किया हो ना हम जाए कौन कहता करी सब पागल खानी और कमुआ पागल खानी करी हम जाए जब ऐसा रहे त का जरूरत रहे शादी कइला बिनु हम थोड़ी कहनी के कइल उ तो हमर माई बाप कहला तारा मर्जी से बियाह ना भइल ना हमर मर्जी से ना के भाई हमारा बुरा तरह से फंसावलस रे जोतियो जाई ए त इहो बारे काहे ना बतौलू जब देखौ कि भइल त काहे ना बतौलू जब हम मंदिर के पीछे बोलौला नहीं मिले के तो ओजा काहे ना बतौलू जैसन एहन बात बा कहलू एको हाली ना ना बताओ नहीं काहे ना बतौलू
तारा ओ बार ना बुझाई जब मंदिरवा के पीछे बोलौलर नहीं भेंट करे के तो उजा नहीं कह सकत उजा काहे ना कहलू के ऐसे बात बात पट्टी होइले बानी एगो लव भर काहे ना कहलू ओकरा माई बाप की इज्जत देखत रहनी रउआ माई बाप की इज्जत देखत रही राउरी इज्जत देखत रहनी ई अच्छा। समाज में का होई का होई ए बार नहीं खा जे का होई जा तर कहत जे इज्जते तो मर रह जाई गई दीवाना नजर के इज्जते तो रह गई रउआ रह गई हमरो माई बाप के रह गई हमारा साहब मन अंता का नहीं यहां कोई नहीं के जाए के बेगो भाई रख ना हम जाए ए साफी का अंता को अंता को नहीं यहां तड़ाक दबे एक के झापड़ ना होश में कह दे जान बड़ू बोल रउआ मार के मुआ दी बाकी हम जाए मार के मुआ दी बोल रउआ मार के मुआ दी हमरा के काट दी बाकी हम जाए तो जाए थोड़ा देखो बात कम से कम ना खिसिए गला आखिर तो का जरूरत रहे हमारे से शादी करले बिनु हम का करियो का कौन नु जे इज्जत के बचाव कराए का इज्जत तू बचाउलू का इज्जत बचाउलू इस चारू बोल से लेके इज्जत के डुबावते बाड़ू ए हमार बार क्यों का जानी अबे देखो फिर हमार मार नहीं कुन जाए दे हमरा के रोबू फोन करी क्या नहीं फोन करी जुनिया जाए दे हमरा के फिर देखो और बात में मजाक ना कोई देला तोरा ई समझ में आता है तक तो तोरा ई समझ में आता है जुनी जीवे तो का होई जान लू ओइजा का ध्यान बा नजर के दीवाना मर जाई मर जाए दे ना जाए दे हमने देखो ए अबे घीच दे में एक चढ़ में होश में आ जाऊ अपन इज्जत नहीं गेले तो नजर के दीवाना मर जाई ना जाई तो बोलो मार दे रहा हूं हमरा के जाए दे भाई अब तो हमारा के साफ ही होते को देले दिया 2 दिन के बाद चलिए तो के बाद चली आए ओ सट ना जाए दे का हाला भइल भैया का हाला भइल ए मर अरे देख ना ई का नौटंकी बोले दिया 2 दिन जाता है नहर घूमे माई के देखे मंगता है बते नहीं की मानत हमार माई के देखे के बा करा भइल का बात का भइल बात का भइल बा ओही बार से हैरान तो कहले भी कि नजर के दीवाना हमर मर जाई जाए तो प्यार कोले हाला कर एकदम से का लोग कही अरे हम का कहीं बताओ ना का कहीं अगर तनको बुझाते ही बतिया जब याद नहीं है सही उठबे तनी उठ मुंह बनाओ ले बुझा ता मुंह बना लिया ओइठा का थूथू रहे हो बे कितना बोलला मर दे कितना ना बोली अगर समझाओ ना तू ही अब मैं का हाला कर बड़ो 9 घंटा से हालांकि फिर में बड़ो यो ओही बार कहत तभी ओही बार ये रोटतिया कि जाए दो नजर के लोवर मार कर कूद के मर जाएगी का को मर जाएगी ऊपर पड़ जाएगी कहीं जम वाला के तो दीदी नहीं खे काई का मुंह लगे हम कौन जाता नहीं वो बच जाई आइया के इज्जतियो रह जाई इज्जतियो रह जाई जब चली जब दे जतिया कहां से बचल है तू चल ले वो दिन त ओकरा संगे कहीं चल गेले तब का होली जतिया बच जाई चली तो ना जाए ना जाए ना जा सर चुप रह ना जाए मां ते ही समझाओ हम जाता नहीं ते ही समझाओ एकरा जाए न कर देबे ठीक बा आ जाए न अगर मार तड़ाक दे ना हम जाए तो जाए अरे चुप रह चली है बाकी हाला ना होके चाहिए अरे हम जाए ए तो बुझाता तेरा बुझात नहीं है तू एथी कर बड़ा मान ले इज्जत बाची जा का दिक्कत बा समझाओ एकरा के और समय दे तू जा हट जा जाई हम जा तो समझा दे मान जाओ ना तो अभी हमार मार जाते हैं मन तो करते हैं ए छोड़ा नहीं यार जाते ने मोटरसाइकिल बोलो से मार ले लो भाई बाकी जाए मारी मोटरसाइकिल से ले जाते घुमा के लेके चलिए तारा कहल जाए के नहीं लेके मुआ दे मार के जानत नहीं हमरा के तैयार हो जो आसान तैयार होके चल ले जाके घुमा लिया होता है अब बाकी रुके तो नहीं थे ठीक न ना ना वहां से तैयार होके चलो सब बार फिर चलिए इतना ध्यान रखो हमरो तो अबे दीवाल है हमें मारे ठीक है रुके सामान और रख दे रुके सामान और सरिया लग दे सरी ध्यान रहे कि जाके चुपचाप चलिए